जेकबाबाद में स्पेशल फोर्स रोड ते ट्रक मथां तरपाल ॾींदड़ ड्राइवर अब्दुल हमीद पठान 11,000 वोल्टेज तारुनि मां करंट लॻण सबबि फोत थी वियो। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾियण लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे जेकबाबाद मां CN न्यूज़ जो रिपोर्टर जमील गुल थईं। जी जमील गुल, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी, जेकाबाद जे जेको आहे स्पेशल रोड वटि ट्रक जो ड्राइवर जेको आहे फोत थी वियो आहे। जंहिंमें जेको आहे ट्रक जो जेको ड्राइवर आहे उहो जेको आहे त पंहिंजी ट्रक जे मथां जेको आहे त तरपाल जेको आहे ॾिए पियो, जंहिंमें जेको आहे ट्रक जो ड्राइवर जेको उनखे बिजली जो जेको आहे त करंट लॻण जे करे जेको हू जेको आहे फोत थी वियो आहे। जॾहिं मां खे ॿुधाईंदो हलां त चमन वासी जंहिंमें अब्दुल हमीद पठान जेको आहे उहो जेको आहे ट्रक मथां हवा जे करे जेको आहे उनखे मथां तरपाल जेको आहे ॾिए पियो। 11,000 जो वोल्टेज जेकी तार आहे उन मां जेको आहे उनखे करंट लॻण जे करे जेको आहे हू फोत थी वियो आहे। जॾहिं मां खे ॿुधाईंदो हलां त उते जेके मौजूदु माण्हू उन ड्राइवर खे जेको आहे सिविल अस्पताल जेके खणी आया, उते मौजूदु जेके डॉक्टर हुया उन्हनि जेको आहे फोत थियण जी जेका हिन जी तस्दीक करे छॾी आहे। जॾहिं ट्रक ड्राइवर जेके उन सां गॾु जेके मौजूदु जेके माण्हू हुया उहे जेके आहिनि उनजो लाश जेको आहे त पंहिंजे अबाणे जेको आहे ॻोठु चमन जेको आहे त खणी जेको आहे रवाना जेके थी विया आहिनि। जी महिरबानी जमील गुल तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ।